श्री सचरानन्द सद्गुरु जय महाराजगीत जोडो चरणी हे विला माता परिसा विनन्ति माझे नाथा असो नसो आलो जयकारया कृपा दृष्टि पाहे मजकडे सद्गुरु दयाल अखंडे तसावे ऐसे वाटते पाये सांडोनी संकोच टावा थोडा सा देई दुका

पारिदाटला गरुड पारा पासुनि माहा द्वारा पर्यन्ता सुरवराज्य महादेव जोडोने अथ शुकसनकादिकनारद तुम बरा भक्तांचा कोटे पिशुलड मरो गेवने उभाः गिरजेता पतिः कलियोगेता भक्त नामाः उभाः किरताने पाठे मागे उभेडोडाः लावने आजनिया उठा उठा श्री सारनाथ गुरु चरण कमल आधि व्याधि भवतापवारुणे तारा झडजीवा गे तु सोडुनि भवा तमरजनी विदया परिहे अन्या नासे तुमजी बुलवियोगमायाय शक्तिना यत्किञ्चत हि तिरला साराय तुमहे सत्य सारुणि राय मुखजनतारायाय भो सायनाथ महाराज भवते मेरा नाथ करवे तज्ञान आवे के ते तवा वर्ण हवे थोरवी देवरा ने ताप लागले बहु वदनेश विधि करवी सकृपा होवोनी महिमा तुमसा तुमहे स वधवा भव व्याधिभवतापवारुणे तारा जड जीवा उठा उठा श्री सायनाथ गुरु चरण कमलदावा आधि भव पारुणी तारा जड जीवा भक्तमनी धरूनी जे तुमानुसरले ध्यायास्तवत् दर्शन तुमचे द्वारे उमेठे ले तुम्हास पाहुणे मनामुचे धाले परित्वदवचनामृतप्रशायाते आतुरधले उघो निनेत्र कमला ऋणबन्धो रमाकान्दा पाहे वा कृपा दृष्टि बालकाजी माता रञ्जवे मधुरवाण्य हरितापसायिनाथा अमे स पुर कार्यास्तव जा देवा सहन करशील ऐ कुनि द्यावि कृष्ण धावा उठा उठा श्री सायनाथ गुरु चरण कमल दावा आधि व्याधि भवता पारुणी तारा जड जीवा उठा पाण्डु रङ्गाता दर्शन द्यासकलारुणो निदरे वेळाय संत साधु मणि अवघे जाल गोळा सोडाशे सुख बहुद्यामुख कमलाय रङ्गमण्डपी महाद्वारे जाले से दाटे मनावता वेल रूपाय पाहावया दृष्टि राई रखुमा बाये तुम्हारे ये वो दयाय जे हाला उन्हें जागे करादे वराया मन्ता पहते वाटो स्वर्गज स्वरवर आले भो भाटो जाले मुक्ता दवार भारो कडा विष्णो दासनामा भिका आरते। उठा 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 ओ ओ करो पञ्चारते उठा उ बान्धव ओ वाु हार माधव करो ते मना पाहु गम्भीर हे ध्यान कृष्णनाथा दत्त साई जडो चित्ता तुझे पाय काकड़ आरत करे तो सायनाथ देवा किणमय रूपदा खवे गे बालकलु सेवा काम क्रोध मदम काकडा का कडा कला वैराग्याघलु नी मी तो भिलवला भी गुरु गुरुभक्ते ज्वलने तोमे पेटवि तदमृत्येदा गुरुने प्रकाश पाठिला द्वैत्यतमात् सुने मेळवि तत्स्वरूपी जीवा चिणमयरूप दाखवि गीमुनि बालकलघुसेवा काकर आरते करे सायनाथदेवा चिनमयरूपदा कवि बालक लघु सेवा भूखे सरव्या अवग व्रत कमले ो चिदत्तात् देवशिरडि राहुनि पावसि राहुनयेत् अन्यस्त्र हितो भक्तास्तवधावसि निरसुनिया सङ्कटा अनुभवदा विषि न कळे त्वल्लि लाहे कोन्या देवा वा मानवा क्षिणमयरूप दाखवि गे उनि बालकलघुसेवा काकड आरत करतो सायनाथ देवा य रूपे हे मुने बालकलगुसेवाय त्वशदुन्दु विन सार अम्बर सगुणमूर्तिपाया तुरा जनशिरळियाले प्राशुनि त्वदवचनामृतामुच देहभान हरपले सोडुनिया दुर अभिमान त्वच्चरणे वाहिले कृपा करो नि सायमावल दास पदरि ग्यावा चिणमय रूपदा कवि के मुनि बालक लघु सेवा काकड़ आरत करे तो सायनाथ देवा चिणमयरूपदा रूपदा मुनि बालक लघु सेवा भक्ति चिया कोटि बोध कागणा जोति पञ्च प्राण जिवे भावे ओ वाळु आरती ओ वाळु आरती माझा पण्ढरि नाथा मायिनाथा दोन्े करजो रो चरणे विला मा काय महिमा वर्णो आता, सागने कि कोटि ब्रह्मा हत्यामुख पहता जाति राहीरकुमा वाे उभ्या दोगे दो बाहि मयूर पिचा मरे जे थाई सुकामणे देह पघे उने उणमने तशोभा विटेवर उभासे लावण्य गाभा उठा साधु संत साधा आपुलाल हिता जाय लाय

अमृतदृष्टि अवलोका उठा उठा हो वेगे से चला जाऊया राऊळासी जळतिल पात कांचा राशि काकड आरती देखिलिया जागे करा रुखमिने वरा देवाहे निजसुरात, निज सुरात ये गलिम्बलो न करा दृष्टो इलतयासि दौलदमाने गर्जति होतसे काकण आरते माजा सद्गुरु रायांचि सेवनाद शंका भेरी आनंद होतसे महात्वानी केशवरा च विचरण वन्देतो सानाथ गुरुमाजे आय मसला व्यापाय दत्तराज गुरुमाजे आय मसला व्या वा पाय साथ गुरुमाजे आय मसला वा पाय सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज जके जय प्रभात समये न शुभ रवे प्रभा स्मरे गुरु सदा समयि ना मनोनि कर जोडो निवता गुरु प्रार्थना समर्थ गुरु साइनाथ पुर मनोवासना मनोवासना रस भानु गुरु से सिंह ज्ञानकार परंतु गुरु जी कर साम्य तो मेरा तेर मगे गुरु कृपे नी ज्ञाननाथ समर्थ गुरु साइनाथ पुरवी मनोवासना वि तसा गुरु हि सोणवे सकल दुष्कृति लालसा अभिमान हि दडवि तत्पदे भावना समर्त गुरु साइनाथपुर पुरवि मनोवासना गुरु शिवपमादि हरि हराञ्चे गणेयिते कवनिया मुगे पाहुणे तुजे स उपमातुला परविशोभते सज्जना समर्थ समर्थगुरुसायिनाथ पुरवि मनोवासना समाधि उतरो नि या गुरुचलामशि दे कणे त्वदीयवचनो गिते मधुरवारिति जात रे प्रसाद गुरु अखिल बात का भंजना समरथ गुरु साईनाथ पुरवी वनो वासना हा सुसमयासिया गुरु उठो निया भाई सदे विलो कोने पदाश्रिता तजिय आपदे नासि असा सुहित कारिया जगत को ने अन्यना समर्थ गुरु सायिनाथ पुरवि मनोवासना असि बहुतशाहना परिणया गुरुञ्चे कृतस्वदितजा थलि करितशेरिकाम्यारि तो मना समर्थ गुरु सायिनाथ पुरभिमणो ो करे करेहृदय मन्दिरे यापसा समस्त जग हे गुरोत्वरूपचीठ सो मानसा रणो सतत सत्तुजे दे महि देशगल्पावना समर्त गुरुशालिनाथ वासना, सि पढुनि गुरुवरा प्रारथिते चे प्रभाति त्याञ्चे चेत्तासि देतोऽखिलहरुणिया भ्रान्तिमे नित्यशान्ति ऐषे हे सायिनाथे कथुनि सुसविले जेविया बालकासि देवी त्या कृष्णपायी नमुनि सविनये अर्पितो अष्टकासे श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराजके जय साईं रे नजर करणा भय अन्धा i mm -hmm.

करी भगवंत मध्ये सखा भगवंता श्रीकाता मध्या राजऊ नेली अनचिता जाऊ तरी तणा जा फिरावला होऊ न तुसारिका तणा फिरावलारी अनचिला भक्त ण मे जनाबरे काय देवतावळ्या मिकाया तरि होस काय देव सत्रो मिखाया तरे मे दुबळि बचकणा मया चिता न श्री हरे मे दुबलि बचकणा मया चिनानशी हरे गुरुवरा तमि भवा न वे तारो गुरुवरा गुरुवरा मदसि पामरा पता त्वरितललाहि त्वरितललाहि मे बुडतो भव भयरो उद्धरा मे बुडतो भव भय रोहि उद्धरा श्री सद्गुरु बाबा साये हो श्री सद्गुरु बाबासाये तु सुनि आशयनाहि भूतलि वा आशयनाहि भूतले श्री सचनानन्द शत्रुरोना महाराज की जय ん